آج کلفی کھائیں گے اس میں کیا سردیاں ہیں سردیوں کا مزہ لیں کلفی کھا کے بھائی اسپیشل کلفی کھول کے دیکھیں کیمرہ میں کیمرہ مین آپ کھاؤ نا یار اتنی بڑی ڈنڈی کلفی میں میں نے کہا کہ ایسے ہوگی چاولی بادام دانی حلوہ دکھائیں گے ہم جلوہ اچھی ہے اچھی دودھ والی ہے نا سردیوں کی تو پہلوان مزہ آ رہا ہے بھائی یہ تو گرمی کی سوگات لیکن ہم سردیوں میں کھا رہے ہیں اور سامنے پیٹرول بھروانے آئے تھے ہم نے چیک کیا ہمیں کلفی اچھی لگی تو ہم نے سامنے اسپیشل کلفی یہاں بھی بڑا پوسٹر لگا ہوا ہے اسپیشل کلفی کا تو ہمیں یہاں اس نے مزہ دیا تو ہم کھا رہے ہیں مزے کے ساتھ جتنی کلفی اتنی اس نے لکڑی لگائی ہے جیسے اس کا یہ کلفا جو نا بچ جائے اس کا دودھ بچ جائے اسپیشل کلفی विक्स पेपर अब घणे जो आयो साईं छा विक्स पेपर केड़ो था चए विक्स पेपर अब इहो बाम यारी नज़ले जुकाम वारो छाती के हण वारो बारम वारो साईं असां 55 रुपीस में ॾींदा 55 रुपीस हा अच्छा ऐं ये कॉफी जेकी पई आ नेस्ले कॉफी सर हे हाणे 450 जो ॾींदा हे 300 ml जो अच्छा ऐं वो जेकी गिलास में हनी पई आ हनी जी जी या जी जी हनी मरबा वारनि जी ये 350 रुपया ॾींदा असां इहो गिलास सुधो जी जी गिलास तव्हांजो मर्ज़ी आहे तव्हां वापसी ॾेई सघो था अच्छा गिलास वापसि तव्हांखे ॾींदो तव्हां घणा ॾींदो असांखे वापसी कुझु न मिलंदो तव्हांखे सर अच्छा वापसी मोहबत मिलंदव वॾो कमु आहे ॿियो अच्छा हिन में हिन कॉफ़ी में कहिड़ो फ़र्क़ु आहे भला
भाई साॻिया नंढे वॾे में फ़र्क़ु आहे बसि. नंढे वॾे जो फ़र्क़ु न आहे हिन में. मूंखे ॿियो थो लॻे मसइलो आहे ही हा हे वो ब्लैक और वाइट हूंदो आहे. हा वो ब्लैक वाइट ब्लैक वाइट आहे. ऐं का हिन में माखी में बि तो ब्लैक वाइट रखी आहे ॾिस न. जी जी हे पुराणी माखी आहे VIP. हा ज़बरदस्त. हा अच्छा ही तव्हां ॿुधायो साढा 300 रुपया माखी. जी जी ये अच्छा ही आहे विक्स पेपर ऑफ दिस बाम बाबा. विक्स वेपर रब ठीकु आहे. ही आहे विक्स वेपर रब सही आहे. सही जम. विक्स वेपर अच्छा ही बाम असां वरितो आहे हिकिड़ो बाम लिया है हमने विक्स पेपर. ये साईं हमारी बिरोई साहब की दुकान है. हमारे पुराने दोस्त हैं, क्लास फेलो हैं हमारे कैमरा मैन के. भाई चाय पिए. बिस्किट हम तो नहीं खाएंगे, बाकी साईं खाएगा. भाई चाय पिए. चश्मे किधर गए हमारे यार? हाँ उठा लेना यार. वजन देखें हमारा कौन सा है इसमें. ये हमारा है. देखिए हमारी एक्सपेरिमेंट सही होती है. आया वजन का फर्क आ गया इसमें. यानी कि हम हर माल हाथ में तोल सकते हैं ना, तराजू ना हो तो. वाह वाह.